चल बच रे, अरे बचा ले। तू विसार वेठो ही सिंध है, कानून मुझे अगे झुकदो है। हाणे मूंखे ॿुधा त इन जी सज़ा छा हुजणु घुरिजे। सिंध जा माण्हू अॼु बि तव्हां जहिड़े ज़ालिम वॾेरनि जे हेठि आहिनि, पर यादि रख, ज़ुल्म जी ज़िंदगी डिघी न हूंदी आहे। नाज़िश खे विसारे मां बि सघां थो, पर उन्हनि विसारण जो मतिलबु हूंदो त मां पंहिंजो पाण खे फना करे छॾां, ख़तमु करे छॾां। शायदि औरत जो नसीब ही अहिड़ो आहे तो हू हमेशा कंहिंजी ज़िद, कंहिंजी मोहब्बत ऐं कंहिंजी जंग जो सबब बणिजे। तूं पंहिंजे ज़ख़्मनि सां ज़िंदा रहण थो चाहीं या जंग विढ़ण थो चाहीं? छो त जंग हाणे लाज़िम आहे।